जय जोहार संगवारी मन, स्वागत है आपके अपन चैनल वेज नॉन वेज छत्तीसगढ़ म। आज आप मन ल तो पता चली गे होही कि आज हमन का बनात हन। थंबनेल देख के तो समझ ही गे होहा। आज हमन बनात हन अंगाकर रोटी, जो गांव के बहुत स्वादिष्ट रोटी होथे। अउ आजकल ओला कहाँ बनाथे, आदमी मन नइ बनाए। आजकल सब तो रोटी म भुलाए हे, अंगाकर रोटी ल छोड़ के गेहूं रोटी म। त आज हमन बनाबो पुराना जमाना के अंगाकर रोटी। अंगाकर रोटी बनाए बर हमन ला देखा, सबले पहिली अपन ला आगी सुलगाए ल परही। जो हमन ह छेना ले लेन दू तीन ठो, तेला जला लेबो पहिली। हमर छत्तीसगढ़ी म एला सुलगाए कहिथे। त देखा हमन कइसे सुलगात हन, अइसने सुलगा के एला छोड़ देबो हमन। अउ छोड़े के बाद एला देखत रहिबो बीच बीच में, जलत हे कि नइ जलत हे। कई बार एह बुझ जथे, त देख सकत हे बढ़िया धुआं देथे। हाँ, इसमें धुआं देना चाहिए। अब हमन ले लेबो, देखा आटा, ए हरे चाउर आटा। चाउर आटा में देखा हल्का के रात के बचे हुए भात डार देबो, अउ तुरंत बना के भी डाल सकथन भात ला हमन। अउ एमा हल्का सा नमक डाल देबो। नमक ला अपन स्वाद अनुसार ले सकथा। पानी डाल के बढ़िया से एला मिक्स कर लेबो, मिला लेबो, सान लेबो एला बढ़िया से। बीच बीच में थोड़ा थोड़ा पानी डाल डाल के सानना है, इसे एक ही बार नहीं डालना है। ये देखा, इसने एला लोई टाइप की बढ़िया से, देखा, थोड़ा थोड़ा पानी डालथन हमन। देखा, लोई बढ़िया से बन गई लोई, एला छोड़ देना है। अब हमन ले लेबो परसा के पत्ता, जेतका बड़ बनाना है ओकर हिसाब से हमन परसा के पत्ता ले ले है, अउ अगरबत्ती काड़ी, ताकि एला हमन पतरी बना सकिन। देखा, पतरी कइसे बनाथे तेला आप मन ल देखात हूँ मैं। ये देखा, दू ठो पत्ता लेके एला सिलना है। एला अइसने बढ़िया से सिल लेना है, पूरा पतरी बना देना है एला। जितना बड़े भी आप मन ला बनाना है, उतना बड़े आप मन बना सकता है एला। ऐसे कोई जरूरी नहीं कि दू ठो चार ठो के करना है। हमन ला देखा, ये साइज के बनाना है, तो हमन दू ठो बना ले हन सात पत्ता के। अब एला बढ़िया से हमन धो लेबो पानी म, ताकि खराब रहिथे, गंदगी लगे रहिथे, तेन हट जाही पूरा धुर्रा माटी ह। अब हमन छेना ला चेक कर लेबो, सुलगिस के नइ सुलगिस आगी ह। ये देखा, ये अंगरा बन गे हवय। अब हमन बनाबो अब अंगाकर ला, जेला हमन लोई रखे रहेन तेला। ये देखा, बढ़िया से लोई करके बढ़िया से कर लेथन पहली। लोई करे बाद एला देखा, सुपा में रख लेन हमन पत्ता ला। हमन कुछु में भी रख सकता है, ऐसे नहीं है सुपा में रखना है। एक ठई बनाना है पूरा ला। हमन दू ठो भी बना सकते हैं, ऐसे नहीं है। बस इसने एला थोप देना है। अब थोड़ा मोटा रखना है, ज़्यादा पतला नहीं रखना है। ज़्यादा पतला रखिए तो वो पूरा ज़्यादा जर जाही, तो स्वाद खत्म हो जाही जरे के बाद। हाथ में पानी ले लेके बढ़िया से चिकन कर देना है। ये देखा, ऐसे पूरा मोड़ना है। मोड़े के बाद एकर ऊपर में एक ठो पत्ता डाल देना है, जो बनाए रहेन हमन पतरी। अब चलथन हमन आगी तीर। देखा, आगी बढ़िया सुलग गे हवय। अब एला बढ़िया से पतरी बिछाए बर उसने बना देना है अंगरा ला, ताकि ओकर ऊपर पतरी ह रखा जाए रोटी वाला। बस अइसने आप मन ला करना है। एक बार बना के जरूर देखा, बहुत स्वादिष्ट होथे अंगाकर रोटी। बहुत झन मन आजकल के जाने नहीं अंगाकर काला कहिथे, त एक बार लइका मन ला खवावा अउ बतावा कि अंगाकर हे छत्तीसगढ़ के अंगाकर रोटी। पहिली जमाना म एला बना के छोड़ देवय अउ अपन अपन काम म निकल जाए। अब ओला डार देबो रोटी ला हमन एकर ऊपर। अब एखर ऊपर ले हमन एमा अंगरा रख देबो। ये काम के बचत वाला के काम अपन करत रहा घर के, अउ बना के छोड़ देवा। अंगरा में रख दे रहा, अपन काम ला करत रहा, बीच बीच में आके देखत रहा। बस इसने चारों तीर रख देना है। अउ एला कम से कम आधा घंटा बर छोड़ देना है। अउ बीच बीच में एला देखना है। अउ जेला टमाटर के चटनी पसंद है, तेन एखर ऊपर में टमाटर ला रख दे है। ये देखा, अपन टमाटर में भूंज गए हैं एकरे रोटी खाए बर। टमाटर के चटनी के साथ खाए के अंगाकर रोटी अलगे मजा है, बहुत स्वादिष्ट लगथे अंगाकर रोटी अउ चटनी टमाटर के। अब एला देख लेबो होए कि नहीं होए हे। टमाटर तो हो गए हमर। ये देखा, थोड़ा सा एला उल्टा करके अब एखर ऊपर में रख देबो अंगरा ला, ताकि नीचे वाले बढ़िया पक जाए। कई बार होथे कि नीचे में दबे के कारण अंगरा खत्म हो जाथे, तो अच्छा से नहीं पके रहे। एला पलटा देबो। अब देखा, फिर से चेक कर लेथन एला, देख लेथन। हाँ, बन गए। देखा, ये देखा रोटी ला बढ़िया से किनारे ले देखा, बढ़िया से बन गए हे। हल्का सा बचे हवे थोकन, थोकन, ज़्यादा नहीं। ऐसे पलटा पलटा के चेक करके अंगरा रखत जाना है। अब ये हो गया हवय, एला बढ़िया से हमन झर्रा लेबो, पत्ता उत्ता निकाल लेबो। देख सकथव बढ़िया लाल एकदम बढ़िया से अंगरा में चूर गे हे। अब बढ़िया से एला झर्रा लेबो या पानी में धो भी सकथा, हल्का कच्चा कपड़ा करके। ये झर्रा के भी खाए जा सकथे एला, ऐसे नहीं है। तो पसंद आही त लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा, शेयर करिहा, कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ला वीडियो कैसे लगिस। धन्यवाद।